ए मलिकार मलिकार ए मलिकार वानी के हो। ए हमारी प्रणाम चाचा। खुश रही कही ना समाचार। सब ठीक बा देखे ना एगो तो अथी आ गइल बा मजबूरी का। ए पर काम पर ला जान से। काम पर ना जाए हाँ का है। ए मलकिनी के काले से तबीयत खराब बा है ना। अच्छा। अब उनके लिए तनी बेतिया हमरो भी आए तनी केहू भइल बा। हाँ अच्छा तो का एक बार का हो गइल हो। ए जानता नहीं लड़किया के शादी ठीक कर नहीं है अच्छा अच्छा आई हेने आई ना। हेने हेने आई बैठी। लड़किया के अपना शादी ठीक कर नहीं है। अच्छा उ पहले कहल जे पढ़ल लिखल लड़की चाहे अच्छा आ हमरा दान दहेज एको रुपया ना चाहे। अच्छा तो सब कुछ हो गल पर पूजाई छक्का छुकी सब हो गल का। अच्छा। अब रात कल के परसौआ उ लो हाँ फोन कल जे ना 3 लाख रुपया चाहे आ हम जवन गाड़ी कहे मोटरसाइकिल उ अच्छा। कसवा के चाहे। अब ओकरे सादमा उनका के धले लगा माने पहले कलसन जे हमरा कुछ ना चाहिए। कुछो ना चाहे। लड़की पढ़ल लिखल हाँ सुंदर चाहिए। सुंदर चाहे। आ सब जब ओके हो गल तब का कहता रसन तो परसौआ फोन कल जे हमरा माने 3 लाख रुपया 3 लाख रुपया आप हमारा पसंद से गाड़ी चाहे। हमरा पसंद से गाड़ी गाड़ी चाहिए। चाहिए हाँ। अब बताई जो सादमा मलकिनी के धले लगा ओले तनी बेतिया तनी देखावे है ना। ई तो बहुत गलत बात बा भाई। का ना पूछला जाने बा? आज के टाइम में लोग के का हो गल बा। अब देखी पढ़ावे लिखावे में कितना हमारा रुपया लागल। मर हम्म मजदूरी क के बनियारी वनियारी क के आदमी कुछ खैलक कुछ जोगा के लड़की के पढ़ौलक लिखौलक। हम्म तो वो कहल लो सब लिखौल उखौल सब में ठीक बा। हम्म। अब रुपया के अणचर बात बताई अब रुपया तो बा जे हम बियाह करे माने कहे के मतलब पहले कल लो जे हमरा ना चाहिए। हाँ आ बाद में कहता लो जे हमरा 3 लाख रुपया चाहिए आ मन पसंद मोटरसाइकिल चाहिए। हाँ आ मन पसंद में बुलेट हो गल तो बुलेटो चाहिए। हाँ। हैं अब वो लोग जानता है। सुनी रौरा का विचार बा। हमारा तो मन करता है तो ना शादी करेगा। एगो बात करी हम जौन कहतनी रौरा हॉस्पिटल में एकरा ले जाई अपना परिवार के देखा ली हाँ। आ रौरा ओने से आई तो हमरा से मिले ओ जगह पर शादी मत करी। ना अब ना करो। रौरा लड़की के शादी दूसरे जगह करी चूंकि वो जवना इंसान के जुबान के वैल्यू नहीं खेनु उ मेहमान सही नहीं नहीं खे। खे। ठीक बा रौरा ओकरा से बढ़िया मेहमान मिल जाए। ठीक बा पैसे के नु जहाँ तक बात बा हमहू सहयोग कर देम अच्छा घर में कइल जाई। आ जवन मेहमान पहले कहता जे ना हमरा कुछ ना चाही आ बाद में कहता जे हमरा हई चाही हौ चाही ओइसन मेहमान के दुआर पर से घेटुआ के निकाल देहल जाला। उ का पूछला बने हमने को तो शक्ति बा। रौरा एकदम बेफिकर रही। रौरा हमरा लगे आइल बानी ठीक बा। हम्म। रौरा हमरा खेत में काम करेनी राउर परिवार रौरा करेनी लो तो हमरो कुछ बनता। तो रौरा ए बार जाई हॉस्पिटल में आ जा करके अपने परिवार के इलाज करा ली आ उन्हें से आई ओ लड़का वाला से फोन करके कह दी जे ना हम शादी ना करम तारा की यहाँ। ठीक बा तारा जहाँ मन करे तहाँ तू कर ल। ठीक बा ठीक है। आ रौरा आई उन्हें से आ बढ़िया घर देख करके कुछ हमहू सहयोग कर देम दूसरा घर में कर देम। लेकिन ओइसन मेहमान की यहाँ ओइसन चुतिया मेहमान की यहाँ शादी मत करी। जौन मेहमान पहले कहता जे हमरा 1 रुपया ना चाहिए हमरा लड़की सुंदर चाहिए पढ़ल लिखल चाहिए आ जब सब मिल जाता तब बाद में डिमांड करे लगता नु ओइसन मेहमान के लात मार के घर से बाहर निकाल देहल जाला। बताई ना 21-22 आदमी के कपड़ा धोनी पहले ही है। तब पहले ही कह देवे के चाही जहाँ हमरा हई चाही हौ चाही हौ चाही अगला अगर सक्षम होई तो जाई ना होई तो ना जाई। मान लेता नहीं रौरो मेहनत मजदूरा बानी मेहनत मजदूरी करे वाला बानी आए मान लेता नहीं 2 रुपया 4 रुपया गोटा कह के रौरा आ सारा करता नहीं आ बाद में उ सब अगर खत्म हो जाता तो सही कहाई। ना ठीक बा रौरा जाई ठीक बा अपन जा करके आ अपन इलाज कराई आ उन्हें से आई तो हमरा से भेंट करे। ठीक ठीक बा बा ठीक बा ठीक। पैसा वैसा बा। हाँ बा पैसा कुछ बा घटे तो अपने हम काम रहो हाँ ठीक बा जाई चलता तब। ठीक बा जाई। बताई मेहनत मजदूरा करे वाला आदमी बड़ा लो आ मेहनत मजदूरा क के आ लड़की के अपना शादी सेट कैले रहलो लड़का वाला का कहना हम रहल जे सुंदर लड़की चाहिए पढ़ल लिखल लड़की चाहिए हमरा दान दहेज से मतलब नहीं के। आ ये लोग के लड़की पढ़ल लिखल रहलक भले मजदूरा बाड़ा लो लेकिन पढ़ैले रहल सुंदर रहलक सब ओके हो गइल बा। जब दिन उतारे के टाइम आइल तब डिमांड लगल करे तो रउआ लो बताई लो कमेंट बॉक्स में वैसन मेहमान की यहाँ वैसा बेटा वाला की यहाँ शादी करे के चाही डिमांड करे के बा तो पहले ही कर दो ओकरा बुझाई तो जाई या ना बुझाई तो ना जाई। अब रउआ बाद में कहेम तो ई तो कहीं से सही ना कहाई। तो रउआ लोग कमेंट बॉक्स में बताएम लो जे हमार जौन वीडियो रहल कैसन लागल है। वीडियो अच्छा लागल हुई तो वीडियो के लाइक करें कमेंट करें आ खूब शेयर करें।